का मने ना गई बोलो क्लासिकल ना सीख बोलो ना नु हैं जौन जड़ बाटे तौने ना सीख बोलो तो ठीक बा। अरे हाँ तो वह चीज लेकिन शब्द अलग बा तू लोग के मुताबिक आज तू लोग के मुताबिक शब्द बा ये नु कौन पियर फराक वाली नु हाँ पियर फराक वाली। हाँ गुरुजी। अच्छा ठीक बाटे कच कच मार ताड़ी कच कच मार कच कच मार ताड़ी मार ताड़ी मार ताड़ी मार ताड़ी कच कच मार ताड़ी आँख पियर फराक वाली कच कच मार ताड़ी आँख पियर फराक वाली ए पियर फराक वाली कच कच मार ताड़ी कच कच मार ताड़ी मार ताड़ी मार ताड़ी कच कच मार ताड़ी आँख पियर फराक वाली कच कच मार ताड़ी आँख पियर फराक वाली। बाबा अरे साला